वही वसुदेव के शादी जवन देवकी से भई सूरसेन के बेटा वसुदेव जी आ वही सूरसेन के बेटी ताशिका यानी कुंती रहली। जब वसुदेव जी के शादी देवकी से भई बड़ा धूमधाम से कंस सोचलस कि काहे ना हम अपना चचेरी बहन के पहुंचावे चली। ए भैया रात पर बैठौलस आ रात पर बिठा के देवकी वसुदेव के जब लेके चलल चले आकाशवाणी भइल कि रे दुष्ट कंस जौना अपना चचेरी बहन के पहुंचावे ले जाता रही उनका 8वां पुत्र जौन होई उत्तर काल होई। कंस जब बात सुनलस रात के वही जा खड़ा कर धलस आ रात पर से उतर गई आ देवकी के झोटा धलस म्यान से तलवार खींच के उड़ौलस। कहलस कि जब इनका 8वां पुत्र हमार काल हुई तो काहे ना हम जरिए खत्म कर दी ना रही बांस न बाजी बसली। इतना सुन के समाचार अरे बदलल कंस के विचार इतना सुन के अरे बदलल कंस के विचार लेके भाजता अपना दीदिया पर लेके भाजे तलवार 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 अपना दीदिया पर। कहे वासुदेव पुकार काहे गरम भइल सार कहे वासुदेव पुकार अरे काहे गरम भइल सार कहे वासुदेव पुकार अरे काहे गरम भइल सार तनी करना अपना तनी करना विचार अपना दीदिया काले वासुदेव जी के भैया आखिर बहन के मरबा पाप के भागी हो खबा कलश की ना अभी आकाशवाणी भैया हम जरिए उड़वा दे रही बांस ना बाजी बसली। देवकी रोए लगली आरे खींच के कटारी कंसवा अरे तान लिहलस जी देवकी हो गईली उदास हाथ जोरी बिनती देवकी करतारी जी सुना भैया हमार बिनती करतारी जी सुना भैया हमार तोहरे कारण छठ कैन जी भैया कैनिया तवा अरे खोइछा में ही है हम मंगन
मंगनी जी हो खोइछा में है हम मंगनी जी जियो भैया हमार मंगनी जी जियस भैया हमार भैया कहले वसुदेव जी की भैया आखिर बहन के मरबा पाप के भागी बनबा कलश किनारा अभी अभी एक आसमानी भैया इनका 8वां जौन पुत्र होई हमर काल होई वसुदेव जी कहे ये भैया अरे हाथवा के जोरतानी करिले मीनतिया हो सुन भैया पतिया मारे जी हाथवा के जोरतानी करिले मीनतिया हो मति मारई करो जान जी इनका ही तनावा से होई है लालनवाए भैया उनको रहती हो तू प्राण जी इनका ही तनावा से होई है लालनवाए भैया उनको रहती हो तू प्राण जी एक तो अपनाए भैया दूजे तोर बहिनिया हो बीरवन में हुआ बाला वान जी लिखले हाकिम जादव चोरी चोरी गानावा राजघाट परे रामा कान जी कहले कि भैया जितना इनका तन से लड़का हुई हम सब तरह के लिया के सौंप दे लेकिन कम से कम ये बहन के प्राण के रखा ए भैया कंस मान गई अमानव का विनाश काले विपरीत बुद्धि आदमी के विनाश होके होला ना तब पहले ओकर बुद्धिए भ्रष्ट होला रावण के विनाश होके भइल त केतनो मंदोदर समझौलस कहे मंदोदर सुपति रावण मतला धरणीधर से तहरे बहिर अनिष्ट रेखा ना कटौली लक्ष्मण से चोरी कइला गाल बजौला सरवर करला धनुखदर से अरे लाते के मारी गरद उड़ी है लंका जला दिले बानर से आज दुर्योधन के जब विनाश होके भई तो के बात यहाँ ले भगवान कहले कि अरे ना आधा राजपाट देव 5 भाई बाड़े 5 गाँव दे देव गुजर हो जाई का कहलस बे लड़ाई के सुई के नोख बराबर जो धरती कह जाला तो ना दे अब बताई
त आदमी के विनाश के होला नु जाके हरि दारुण दुख दिन आ ताके मती पहले हरलिन जन्नी। अब देखिए कंस मान गई, लेकिन मानल तो वही जैसे रथ फिर मथुरापुरी में लेके चल गई आ ले जाके जेल में बंद करा था। भैया समय बीतल, जब पहिलका लड़का देवकी के भइले कंस के लगे खबर गई, लेकिन कंस कॉलेज की पहिलका लड़का से हमारा का मतलब बा? अरे हमरा तो 8वां से मतलब बा। तले वही समय में भाई तीन लोग के डाकिया बाबू नारद जी बीड़ा बजावत पहुंचले। कंस देखलस, ले जाके आसन पर बैठौलस, कहलस कि मुनि जी कहीं कहीं कैसे आगमन भई? नारद जी कहले अरे अपन हाल चाल बताओ। कहलस कि हमार हाल चाल बहुत बढ़िया बा। देवकी का पहिल का पुत्र भइल रहन, छोड़ धनिया पहिल का हमरा का मतलब बा? नारद जी कहले ये गड़बड़ क देले बड़ो। कंस कहलस कि कैसे? नारद जी कहले कि जमीनवा पर तनी 8 गो लकीर खींचबो। 8 गो लकीर खींचबो ले कहले कि बामे से एकरा के दहिने में गनबो त दहिने 8 परल। नारद जी कहले यही लकीर बा तनी दहिने से बामे में गनबो, बामे 8 परल। नारद जी कहले कि कोनो ठीक नहीं के, कोई 8 में पहले हो गइल के आ पहिल का 8वां हो के आ ये कहि के नारद जी चल रहे। हम तो एकरा दिमाग में ई बात बैठ गई कि कहीं 8 में पहले हो गइल। म्यान से तलवार उठौलस, आइन देवकी के लगे। देवकी कहली कि भैया बड़ा माई बाप पूर्व जन्म के कमीनी कइले रहले तो देखा नु कोनो के दर्जन पूजा ता कोनो एगो मुसरियो के करे। पूर्व जन्म के ही कुल कमीनी है भैया। काहे कि सबका घर ही कुली ना होला, सबका घर ही मिलबो ना करी। कहली देवकी कि भैया ई पहिलका हो, तारा 8वां से मतलब आकलस कंस की पहिलका होके चाहे 8वां होके, बरियारी देवकी के हाथ में से छीन के आ देवकी वसुदेव के सामने भैया ललनावा जनवा होतले बात आई के अरे कंस दुश्मनवा आई के अरे कंस दुश्मनवा जनवा होतले। दुश्मनवा जनवा होले बाटे पहिला के मरले बाटे, दूसरा के मरल जनवा होले। दूसरा के मरल जनवा होतले बाटे।
कोई के परनमा जनमा एक कोई के बारी बारी सब कर परनमा जनमा हो कले बारी बारी अरे खबरिया तब कंस के भइले अरे खबरिया तब कंस के अरे खबरिया तब कंस के खबरिया तब कंस के भइले अरे जब बच्चा हो जेल के भीतरिया खबरिया तब जब बच्चा हो जेल के भीतरिया खबरिया तब कंस के भइले सही मारेला कौन सा छवरे भगीनवा अरे सही मारेला कौन सा छवरे भगीना आर लेकर तलवार घुसे जेल के भीतरिया खबरिया तब कौन के भइले अरे जब बच्चा भइले जेल के भीतरिया खबरिया बच्चा होकर जेल के भीतरिया खबरिया तब कंस के भइले छह लड़का कंस देवकी के मुंह धरस शतवा गर्भ जो देवकी के रहे वो गर्भ के निकाल के रोहिणी के गर्भ में भेजल गई जोग माया से हरा हो गई कि देवकी के सातवां गर्भ खाली पा ए भैया कंसो जान गई कि देवकी के सातवां गर्भ नष्ट हो गई आठवां के जब बेरा आई तब कंस जानते निकाल गई जेल के जो फाटक रहे वो बंद करा था देवकी वसुदेव के हाथ में हथकड़ी गोल में बेरी पहरेदार रख रहा आठवां के जब बेरा आवता भैया जब भगवान के अवतार के समय आ गई तब भोला दानी ओइले कोए दखानावा ए लोगे ब्रह्मा जी के सांगावा भोला दानी ओइले कोए ब्रह्मा जी के सांगावा विष्णु चलल सबही देवता अपन अपन लेके नेवता विष्णु चलल सबका साथ देवता लोग उनका पाछे बिचवा में नारद बभनवा लोग ब्रह्मा जी के सांगावा
लगवले जाके हरि जी भीतरे ताके तेरिया लगवले जाके हरि जी गर्भ से जाके सब देव पवले ता रसनावा ये लोगे जी के संगवा सब देव पवले बाबा बाबा सब देव पवले ता रसनावा ये ब्रह्मा जी से के भगवान के दर्शन कई ई बात केहू ना जानल। जब समय आई ए भैया देखिए आरे ऊपर से बरसला दुनिया सुतल सारी दुनिया ए ललना देव की रानी गर्भ से व्याकुल स्वामी सया रज कैली है ए ललना रानी गर्भ से व्याकुल स्वामी सया रज कैली कवनो जतन स्वामी करती दर्दिया हमारा हरिती दर्दिया हमारा हरिती नुए स्वामी जी ए स्वामी जी अपना ही दुख वासा हालात रोवे रोवे मन करे हे स्वामी जी अपना ही दुख वासा हालात रोवे रोवे मन करे रोवला से धनिया का होई है बहरू सभा जागी जई है बहरू सभा जागी जई है ये रनिया ए रनिया भीतर दर्दी या ये जाऊ पाह नहीं दोसर बात है ये जाऊ पाह नहीं दोसर बात है घड़ी रात बीतली
निसरतिया रे जे निसरतिया ए ललना नमल है तजेला मैं यहाँ जोरा भई रहे सूरा ये दासा तोहार गावे ले गाई कैसू नावे ले गाई ए ललना जे यही सोहरा के गई है परम पदा पई है ए ललना जे यही सोहरा के गई है परम पदा पई है भगवान अपन चतुर्भुज रूप देवकी वसुदेव के देखोनी आ देवकी वसुदेव जब रूप के देखल देवकी जब तकनी भगवान की ओर ताकते रह गई एक खाली जो रूप सपनों में देख ली संसार के रूप कुछ बा ये मेरा लौकता भी नहीं खत्म हो जाई लेकिन ये भैया देव की हाथ जोड़ के भगवान से प्रार्थना कर तरिया का कहतरी आरे सुनी सुनी दीनानाथ पहिली चोरी के हाथ सुनी सुनी पहले चोरी के हाथ साचे साचे कोइले बयान हो गोसैया अरे साचे साचे कोइले बयान हो गोसैया सब पहचानतानी रौरे हमी करुणा निधान हो गोसैया अरे रौरे हमी करुणा निधान हो गोसैया चल गगन धरती में घर घर परती में आरे चल गगन धरती में खेतबानी परती में रहिले पीत मानो गोसैया बाबा बाहर रौरे रहिले पीत मानो गोसैया
कंसयत्याचारी भइल छव पुत्र मारी गइले अरे कंसयत्याचारी भइले छव पुत्र मारी गइले निशान गोसैया आठवा पर लगवा निशान अरे आठवें पर लगोले बा निशान गोसैया जोरे ले हाकिम कर राजघाट बावे घर राजघाट बावे घर जिला हो गोपालगंज महान गोस जिला हो गोपालगंज महान गोसैया जिला हो गोपालगंज से का छिपल बा सब जगह रौरे बानी छौ बेटा हमार कंस मुआ धलस रउआ पर निशान लगवले बा भगवान कहनी कि मैया इतना तरह के घबड़ीला के जरूरत नहीं है हम खुद एकर उपाय करे देवकी कहनी कि प्रभु हाय चतुर्भुज कम से कम सिमट के बालक बन के हमरा गोदी में आई तबे हम जानब कि हमरा केहू बबुआ भइल बा भगवान कहले कि मैया जरूर हम बालक बन के तारा गोदी में आए लेकिन सुन त्रेता में तू के कई रहलू हम के भेजवलू बनवा 14 बरस बिता के जहिया गईनी तहरा भवनवा आँख से झरझर गिरे थर थर कांपे बदनवा कहनी कि मैया काहे रोवेलू हमसे बोलो बचनवा कहलू कि बाबू हमरे करते तू जंगल में 14 वर्ष बितौला कर की ना माई तारा करते जाके हम दुष्टन के नाश कईनी राक्षसन के संहार कईनी हम तारा पर बड़ा खुश बानी जवन तू मंगू हम तारा के दे दे का चाही ते मैया तू बात जरूर हमरा से कहलू कि लागल बाटे लालसा हमारो बबुआ होई तो ललनवा ये हमरा लालसा बा कि हमर बेटा बन के मृत्यु में आवो तो हम कहनी कि भैया बेटा बन के तो आए ये मेरा ना जब द्वापर आई तब लेकिन दूधवा ना पिए हम तो हारो मन हमरो कहानवा ये मेरा तू लो हमरा के यहाँ मत रखो गोखुला में नंद बाबा के जसोदा मैया के माया जन्म लेल बड़ी वही जसोदा मैया के लगे हमरा के पहुंचा दो आ फिर जब समय आई तो तोहरो लोग के हम उद्धार करे लेकिन ये मेरा ना आई है कहीं के भगवान बालक बन के जैसे गोदी में कोहे वसुदेव के बियही जननवा तनि सुनी स्वामी हमरो कहानवा कहे वसुदेव के बियही जननवा तनि सुनी स्वामी हमरो कहानवा
स्वामी हमरो कहानवा तनी सुनी स्वामी हमरो तनी सुनी स्वामी हमरो कहानवा जल्दी बचाई हमारा लाल के परानवा जल्दी बचाई हमारा लाल के परानवा ना तो जान जाई कौन सा दुश्मनवा कहले वसुदेव जी कैसे बचाई हाथ में हथकड़ी बा गोड़ में बेरी बा दुआरी के कवारी बन बा पहरेदार जागल बा देखी भगवान के लीला ए भैया इतने कहत वसुदेव जी के टूट गईल बेड़ी हथकड़ी छितरा गईल टूट गईल बेड़ी हथकड़ी छितरा गईल बाहर आ गईल बाहर आ गईल गईल बेड़ी हथकड़ी छितरा गईले बाहर आ गईले बाहर आ गईले भाई चमत्कार आज कहलो ना जाला अपने से खुल गईल केवड़िया के ताला चमत्कार कुछ कहलो न जाला अपन से खुलल केवड़िया के ताला जहे के तहे पहरेदार सब उठा गईले जहे के तहे पहरेदार सब उठा गईले बाहर आ गईले बाहर आ गईले बादल गर्जन करे धीरे धीरे वसुदेव पहुंचल बारे जमुना के तीरे बादल गर्जन करे धीरे धीरे वसुदेव पहुंचल बारे जमुना के तीरे चरण छुए खातिर पानी बढ़िया गईले चरण छुए खातिर पानी बढ़िया गईले बाहर आ गईले बाहर आ गईले जोग माया के रहल जाल फेंकल आवत जात में केहू नहीं देखल जोग माया के रहल जाल फेंकल आवत जात में केहू नहीं देखल लड़की उठौले लड़का के सीता गईले लड़की उठौले लड़का के सीता गईले बाहर आ गईले बाहर आ गईले जल्दी लौटी आइले जेल के भीतर लड़की सुता लगा दिहले शिकर पहले के जैसन केवाड़ भी बना गईले पहले के जैसन केवाड़ भी बाहर आ गईले बाहर बेड़ी हथकड़ी छितरा गईले बाहर आ गईले बाहर आ गईले गंगा जी तो उपनियात रही भगवान के चरणीय छुए खातिर
जैसे भगवान चरनिया स्पर्श कैले जमुना जी था हो गईली वसुदेव जी ये पार से वो पार चल गईले। आ देखी भगवान के लीला यशोदा मैया के माया जन्म ले लेकिन बुझाइबे न करे कि बेटा जन्म ले बेटी जन्म ले। धीरे से केवाड़ी खुले रहे जाके यशोदा जी के बगल में भगवान के सुता के और माया के लेके वसुदेव जी चलिए। अब देखिए जब चलिए तो क्या होता हो सवेर जब भाई आ कहाँ के जब माया बोली। अब तक जितना पहरेदार वो सुतर है सबकर भग भग आँख खुल गई कि दांत तो 8वां पुत्र हो गए। कौन से लगे खबर गई सुनी जेल के खबर कंस के भारी भयंकर सुनी जेल के खबर आ कंस के भारी भयंकर गईले पलंग से उतर सारा गईले पलंग से उतर सारा सर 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 ले पलंग से उतर सारा गईल के सिया बिखर कौन सब भइल बे खबर। अरे भइल गईल के सिया बिखर कौन सब भइल बे खबर आ धैलस पतानी टगर सारा धैलस पतानी टगर सारा लाल पर नजर गई जेल के भीतर लाल पर नजर अरे गई जेल के भीतर आ जाके देवकी के घर सारा जब बरियारी देवकी के हाथ में से ओ माया के छीने लागल देवकी भैया अरे 6 गो बेटा मुआवला हो कम से कम एगो बेटियों के तो छोड़ दे केहू संतानी ना कोई। कंस बड़ा जोर से हौसल हमरा डरे भगवान ना आई रे आ बरियारी देवकी के हाथ में से ओ माया के छीन के आ दुनु टंगरिया पकड़ के चरस की पटक दी तले हाथों में से छूट के आकाश में चल गईली अष्टभुजी भवानी हो गई चाचा कसवानी कल रे कंस रे या भागा अरे ते हमरा के का मरबी तोरा के मारे वाला कहीं जन्म ले लिहल आऊ है चल गई विंध्याचल पर्वत पर जौन आज ले विंध्याचली देवी के नाम से प्रसिद्ध बाड़ी जाई ना अब नवरात्र शुरू हो गया बा मैं लोगो जी जुटेला अपनो ही है के लोगो जी जाला बड़ी भीड़ लागेला ए भैया अब देखिए एजी के बात एजी रहती होने यशोदा मैया जब देखली कि हमारा बबुआ भइल ए भैया एगो बुढ़ऊ लोग खिस्सा कहत लगी वकील भइल भइला हमारा बेटा भइला। अब देखिए यशोदा मैया जब देखली कि हमारा बबुआ भइल बड़ा तो चली चलते चलते एगो सोहर ले ली आरे मचिया बैठाला यशोदा रानी मेघ से राज कैलिए मेघऊ ए मेघऊ मती परिसा गोकुलाना
गरियात बाबू आ हमरो भीजेले एमे घऊ एमे घऊ मति परिसाय जो धाना गरियात बाबू हमरो भीजेले ए भैया जसोदा मैया की गुदासी भी पूछतिया हम तो हसपू छिले ए रानी हम बाता लाई देबू हम बाता लाई देबू ए रनिया एरन्या कवन बरत तू कैलू त पुत्र हलवा पावेलु हे एरन्या कवन बरत तू पवलू त फलवा पावेलु है ए भैया जसोदा मैया कहल की रे दासी व्रत हम कोई लिए कादसी दोवाद से में पालन कैली द्वादशी में पालन कैलिए चरिया ए चरिया भूखल ही ब्राह्मण के जे ववनीत पुत्र फलवा पाइले ए चरिया भूखल ही ब्राह्मण के जे ववनीत पुत्र फलवा पाइले रखे कई है परम पदा पई है प्रेम सूर्यानंद कंद भगवान की